सुणो के, रोटी खा ल्यूं? बाहर खा लूंगा मैं। बाहर कित जाओ, एतवार आज तो। तन्ने सारी बता के जाऊं के, कित जाऊं, कित ना जाता? या कौन सी बात होई? किते जाओ हो तो बताण में क्या हर्ज है? अर वो भी छुट्टी है, रोटी तो घर आए खा ल्यो। कोन्या खाणी मन्ने। अब तक कै बार कह राखी, सबेरे पहले मेरे आगे ना आया कर। आ जा है भूंडी शकल की। सबेरे पहले तेरा थोबड़ा देख ल्यूं ना, मेरा सारा दिन खराब जा सै। अच्छा, मेरा थोबड़ा देख के खराब जा है तेरा दिन, है? ब्याही आ रही हूँ तेरै, सारी उम्र देखेगा यो तो। ए, तू दिमाग ना खराब करे। के बात है भाई, हैं? ईका थोबड़ा देखेगा और किसका देखेगा? और तड़के पहले तू जा कड़ै सै, आज तो एतवार सै, छुट्टी। तो माँ नै तो 70 काम हो सै। 70 काम फिर गिणा दे ना, के कर का होगा? अर न्यू आया करे, घर नै रहेगा ना आज, तो 70 काम आड़े घर के कर तू, बाहर के के निमटावैगा? कॉलेज में जाओ जब निमटा लिया कर अपने। रहण दे ना, क्यूं खामखा सुणाओ सबेरे पहले? सुणाण की तो लाग रही हूँ, मैं तेरे काम बताऊं हूँ। अर इसकी शक्ल ना देखा, किसकी देखा भाई तू, हैं? कोई और सै के? किमे तन्ने घणी बढ़िया बहू ल्याके दे राखी मेरे तै? के कमी है? सुथरी कोन्या, हैं? सारा काम ना तो सुथरा होण तै काम चाल जाए के? तन्ने कोनी बेरा मास्टर सूं मैं। के फायदा तेरा मास्टर होण का? तन्ने घर में रहण का सलीका नहीं, तू उड़े बालकां ने के सिखाता होगा? मेरे तो या ही बात समझ में नहीं आ रही। रहण दे माँ तू, सारी इसकी जुबान बोले है। मैं इसकी जुबान क्यों बोलूं भाई? हैं? मन्ने नहीं दिखता? तू कड़े कदम धरण लाग रहा है, कड़े सांस लेण लाग रहा है, तू को ढाणा जावै अर को ढाणा घर में पड़ा है। मैं पागल हूँ? तू रहण दे माँ, सारे शतरंज के खेल या खेलै है। के कर दिया मैंने इसा? के ना करया, तन्ने नू बता दे ना। गलती के, तेरे घर में रह रही हूँ, या गलती है मेरी? हैं? के चली जा? ना तू सब किमे इस ने क्यों थोपण लाग रहा है? अपने भीतर झांक के देख, तू कड़े कड़े गलती करण लाग रहा सै। के कमी सै मेरे में? हाँ, तो मेरे में के कमी थी? पूरा दिन पढ़ा के उसे स्कूल में, फिर थारी सुणवा करना अड़े। तू या बात तो मैं तन्ने कहूंगी, तू तड़के भी इसने रुआ के जा है, सांझ ने फिर आके इसती किमे कह दे। तो काम करे है रोण आले या, काम करे है रोण आले। रोण आले, या तड़के तो धंधा पीटणा शुरू करे है, सांझ हो जा है। अरे लुगाई सोचा रे, 2 मिनट ती आदमी आवे तो प्यार तै बात कर ले मेरे ती, पर तू तो मन्ने ना लागता ये करता होगा कि तो मैं मेरी पसंद ल्याई थी इसने। पसंद ना पसंद, कमी के है, मन्ने नू कहना। कमी के कोनी, अनपढ़ रही और के लेगी, अनपढ़ रही, गंवार रही, घणी प्यारी लागे सै ना माँ, तो तू ए भुगत ले इसने, और इसते कह दे, मेरे आँखां कानी आवैगी। किसी बात करे रे तू या, हैं? माँ बाप का फर्ज होया करे अक छोरे का या छोरी का ब्याह करना, ठीक है? अर हमने तो तेरा ब्याह ही सै, तेरी जिंदगी है, तन्ने इसके गेल्या जिंदगी काटणी है, भुगतणा भागतणा कोन्या। भुगते तो जब करे, जब तेरा ऊं पल्ले मुंड दी और तन्ने वा पसंद ना हो, उसमें कमी हो किमे। के कमी है? सारी ए कमी सै। ओढ़ण पहरण का इसने नहीं बेरा, खाण पीण का इसने नहीं बेरा, बाहर भीतर ले जाने शर्म हो रहा सै। के शर्म आवे? तू मेरी बात सुन ले, जाओ किते घर ने, रुक जा, आ लेण दे आज तेरे बाप ने, फिर देखिए के तू नहीं के मैं नहीं। बाबू, बाबू के करेगा माँ इन सब में? तेरा बाबू सब किमे करेगा, तू देखती जा आज। इस घर में रोज ये बात सुणूं मैं, क्यां तै? जिनके मैं ना ही पसंद थी, इन्हें कोई बड्डा घर की पढ़ी लिखी चाहिए थी, तो ल्या देंदे ने। इसी कोई बात कोनी है। जब तेरे सुसरे ने तू पसंद कर रखी सै, मन्ने पसंद आ रही तू, हैं, इसने तो मैं आप समझा लूंगी। कूणियां तले दे दे के समझाऊंगी इसने, ना मानेगा तो यो। धक्के तै कोई ना अपनाया जाया करे माँ, ठीक सै, धक्का कितने दिन गेल कर लेगी इसका? तू क्यों अपने दिमाग में फितूर बाळ रही है? चल, रोटी खा ले, चल, आ जा। खा राखी, मन्ने भूख कोना, मैं कासण मांजूं। तू नू रोटी ना खाए, तू क्यों कासण मांजे? चल तू। कोना भूख है, सच्ची में कोना। भाई अक्षय। हाँ भाई। कोई वकील वकील का नंबर है के? के करेगा? अरे तलाक लेणा है यार। तलाक? के बात होगी? के बात होती, वा घरक्यां ने कर दिया है, लिया है घरआली सी मेरी, अनपढ़ गवार। फिर क्या हो गया? फिर क्या होता भाई, तलाक लेवांगे और क्या, अलग हो जावां, यो तरीका है और क्या है। भाई तलाक लेणा तो कोई सॉल्यूशन कोनी मेरे हिसाब में तो। सॉल्यूशन ये हो भाई अक्षय, जब रहणा नहीं उस गेल तो बढ़िया अपणा तलाक ले ल्यां। भाई तू तलाक तलाक कर रहा, तलाक का नाम ए छोटा लागे है, लेकिन जब तू तलाक लेगा ना, पूरी जिंदगी खराब हो जाएगी तेरी। इब तू सोच रहा मैं तलाक ले लूं, तन्ने के बेरा है वा तेरे गेल ब्याह ही कर लेगी। भाई तू अपणा अपणा बारे में सोचण लाग रहा, भाभी की जिंदगी खराब करेगा, ऊपर तै कोर्टां के चक्कर काटता हांडेगा, सारी जिंदगी खराब कर लेगा अपणी तू। तन्ने सारी देख ली, तू अपणे भाई कानी देख ले, मैं मर गया तो भाई फिर? भाई तू अपणे पापा कानी देख ले ने, अपणे बाप कानी देख, वो उसकी भी तो जिंदगी है, उसकी भी इज्जत है गाम में। भाई मन्ने सब कानी देख राख्या है, तू मन्ने वकील का नंबर दे दे, हो रहा है, मैं तलाक ल्यूंगा तो ल्यूंगा भाई। बाळक आली जिद्दी ना करे भाई, तू बाळक तो रह ना रहा, भाभी कानी भी देख ले। ये तू तलाक ले लेगा, भाभी दूज बरांडे जाएगी, उस गेल ब्याह कौन करेगा भाई? तेरे गेल तो ब्याह हो जाएगा, तू सोचे मेरा ब्याह हो जाएगा, पक्का उसका भी कोनी तेरे गेल ब्याह कर लेगी, नहीं कर लेगी वा। उसने नहीं करया, फिर के करेगा? भाई मन्ने उसतै कोई मतलब कोनी, उसतै ब्याह करे चाहे कोई ना करे, ठीक है, मैं तो ब्याह करूंगा तान्या तै। ना माने तो ठीक है भाई, तेरे तो दिमाग में पड़ रहे पत्थर, ना ए समझ में आन जी तो भाई मेरा तो एक दोस्त है भ्याणी का, वकील है बढ़िया, देख ले, अगर तलाक के करवाणा है तो नंबर मैं तेरे धोरै व्हाट्सएप पे भेज दूंगा, गजेंद्र नाम है उसका। ठीक सै, नंबर भेज दे यार, ज्ञान ना दिया कर तू यार, काम तन्नै बेरा तेरा भाई मुसीबत में पड़ रहा है। भाई तू मेरा दोस्त है, समझाण का फर्ज मेरा था, मन्नै समझा दिया, आगे तेरी मर्जी। ठीक सै, मैं समझ रहा हूँ सारी बातां नै। कुतड़ियां नै भी खून पी लिया, अच्छे पाले सैं उरै ये। आगे। हाँ। वार करती लत्यां नै भी, वा बहू कित गई? न्यू बेरा ना घाम को डाणे लिकड़ै सैं, तड़के तड़के दूजे हैं। ते क्या जा रहे थे? कित्ते ना, एक बार गाम कान्नी हांड कै आया। ये हांडण हांडण में टाइम पास मतना करया कर। घर कान्नी भी देख ले, के चाल रह्या सै। के हो रह्या घर नै देखण नै? गाँव ठीक ठाक सै, किमे लिपाई पुताई करवाणी है? तेरे ती सब किमे ठीक सै, तू बाहर लिकड़्या रह। जै घर में बैठ्या ना, तो आमी श्यामी सब किमे आ जात रह। के पंचायत करणा चाहो, के कहवै सै? खोल के बता दे ना के। पंचायत आगे होगी ना, जब बेरा लाग जा, तेरे तै कहवै नाटी थी मैं, हैं? अक ब्याह करण तै पहलां ही छोरे तै सब किमे बूझ ले कि तो और पसंद सै, क्यों करणा चाहो है, ना करणा चाहो है, पसंद ना पसंद आजकल के बाळकां की होया करै, म्हारी ना होया करै। के बोल्या तू? म्हारे तै ऊपर होकै चालेंगे बाळक, के कर देंगे वे? मैं तो अपणी पसंद का ल्याऊंगा, जो किमे करणा है मन्नै मेरी पसंद का होगा घर में। फेर इब बेरा लाग रह्या तन्नै के हो रह्या घर में? फिर मन्नै गलत करया है? गलत तन्नै ना करया, उसनै लागै है कपिल नै, अक मेरे गेल्यां तो गलत कर दिया, मेरे गले में तो या घंटी बांध दी। तो घर नै तो काम सुथरी ढाळ हो रह्या है, दाव बाळक सुथरे सैं, अच्छा काम करण लाग रहे, और के चाहिए बता? घर का काम तो तन्नै होता दिखै है, किसे दिन बहू का काम हो गया ना, जब बेरा लाग जा किमे उल्टा सीधा सोच गई ना, तो लेणे के देणे पड़ जाएंगे, ठीक है? मारता भी कोन्या अर मारण की कसर भी ना छोड़ता, सब दिन रोए जा है बहू। क्यों, इसी के नौबत आगी? के चाहवै है इसा इस बहू तै? ये बात तो तू अपणे लाडले नै बैठा के ना जब पूछ, वो के चाहवै और के नहीं चाहता, ठीक? वो तो न्यू कहै है कि मेरे तो तमनै ना जबरदस्ती करी है, अनपढ़ सै, मेरे लेवल की ना देखी, मैं मास्टर सूं। ओ मास्टरनी नै धरती फोड़ दी सै, मास्टर प्राइवेट स्कूल में पढ़ावै सै। ले कौन पर्चे करे था इसका, करवा ते दिया ले ले करके। बोले अपणी जाण में चौड़ा यो। ये बात तो तू समझै अर मैं समझूं, ठीक, वो अगला ना समझता। उसके तो गळ में, न्यू कह्या, मेरे तो गळ में बांध दी थमनै, वो तो जिंदगी दूभर हो रही सै। उन्नै न्यू ना बेरा, इसकी जिंदगी दूभर कर दी इसनै शालू की। तो वो न्यू ना समझे, प्यार तै घणा ए समझा लिया, खोसड़ियां का ले लूंगा ना जी, मानेगा वो। बराबर का हो रहा है, खोसड़े भी ना मारे जा। फिर बराबर का हो रहा है? अच्छा, सिर पर तो नाचेगा। सिर पर तो नाचे तो नचा लिए इब तू। वो तो तू देख लिए, तन्नै के करणा सै, ठीक? रोटी घाल दूं? बैठ्या हूँ इब, जब कूदेगा ना मिनट एक लाऊंगा। इतना मतलब लोभ भी कोन्या, अगला बाळक सै तो मेरे लिए खड़्या हो जाऊंगा मैं उसकी। स्याणे, बराबर के होए पाछे प्यार तै समझाया करै, ऊपरा तली ना होया करै बाळकां के। वो सै किधर तेरा नंदलाल? आज छुट्टी थी और आज भी लिकड़ गया। तो आज कित गोबर खाण जा रहा है? वो तो उन्नै बेरा गोबर कड़ै धरया था। बेरा आण दे, आज मैं करूंगा उसका हिसाब किताब, देख। कर लिए। इब न्यू बता दे, रोटी घाल दूं कि ना घालूं? घाल दे, खुआ तो दी रोटी तन्नै। माँ मन्नै खवा दिए हैं, मन्नै बेरा है मेरी छाती पे क्यूकर मूंग दली जा है। और तो आण दे लागी सीटने देन, और के करेगी? फिर तै ना बताऊं, किस तै बताऊं? हैं? तो फिर तू नहीं संगवा सकती? हाँ, मैं मार सारे दो रैपटे उसके। हाँ, मैं मारूं। मारूं। शर्म होया करै किमे, वा तो सै कोन्या उसमें। तू मार लिया आज जब। आण दे, देख मैं दिखाऊं तमाशा उसनै, जब तू भी खड़ी नहीं कूदे तो गेल्यां। माए। हाँ। रोटी घाल दे, मैं लेट हो रहा हूँ स्कूल में। भाई, लेट तू अपणी वजह तै हो रहा सै, मेरी वजह थोड़ा ना हो रहा। बखत तै उठ्या कर थोड़ी ही। अरे माँ, तन्नै बेरा रात नै सर दुखै था, दवाई ले ली, ना ही जागी वे। क्या की भड़क ले, तेरे सर में दर्द हो गया, पहलां तो न्यू भड़क तन्नै, तू भर की बात कर, वा भड़क आ रही अपणे घरां। तो एक काम कर, तू आज की छुट्टी कर दे, ये लत्ते लत्ते बदले तो बदल ले, ना तो पहरे रह सकता है। क्या की छुट्टी कर दूं? वो तेरा साळा आओगा और घर ना रहोगा तू, तू बढ़िया रहेगा। तन्नै कती ठा ले लिया माँ, इसनै भुगतण लाग रह्या, वा ए बड़ी बात सै, इसके घर के नै भुगतूं मैं। भाई, फिर तू ये बात करण लाग गया भुगतण की, क्या ती भुगत रहा तू? इब देख, इसकी तबीयत खराब हो रही है, वो तबीयत भी तेरी वजह तै खराब हो रही है, ठीक? जो लिकड़ता बड़ता इसके ऊपर टोंट मारै है ना, अच्छी बात ना है। अरे बीमार हो रही थी, इन्नै फोन कर दिया होगा, अगले न्यू आवैं हैं घर नै, आवैं भी कोन्या, उनका हक बणै सै, और तेरा भी हक बणै सै कि उन धोरै थोड़ी आण बैठे उठे। अच्छा लगा तू अपनी ड्यूटी करण जागा? तो मैं सांझ नै दिखा लेंदा, मेरे तै कह लेंदी वा, घर के बुलाण की जरूरत थी? अरे वो बात कर लिया ना फोन पे, ये तू उसका साथ दे, तू उसतै बढ़िया तरियां बात करते, कितना जरूरत कोन्या पड़ै उसका घर में बात करण की। तन्नै बेरा इसा टाइम लागा माँ, स्कूल में जाणा जरूरी सै। मेरे पे कोनी लेता छुट्टी छाट्टी, मैं जाऊँ सूं। रोटी घालती हो तो घाल देना, मैं जाऊँ फिर। रोटी तो मैं तेरे ती घाल दूंगी, पर तू मेरी बात क्यों ना मानता? आज की छुट्टी ले ले, तू आधे दिन की ले ले बस। पर तू है ना, जाण की टाल मार। मैं तो जाऊँ, रहण दे रोटियां की भी भाई। मेरी बात सुण ले, आ जा, तू रोटी तो खा ले। यो छोरा कती नी सुणता, कती हाथ तै लिकड़ लिया, बेरा ना क्यूकर समझेगा। काम करके ले आए सारे? Yes sir. खड़्या हो कार्तिक, तू आ। ले भाई, काम तो सारा करके आ रहा है। आजा। ये राइटिंग तो बेटा आपकी बहुत गंदी है, इसको अच्छे से करोगे ना, आगे से करोगे ना? जो काम अब दे रही हूँ ना, उसको करना अच्छे से, ठीक है? साफ साफ करना। तान्या जी। हाँ जी। आपने रिपोर्ट कार्ड बना लिए जी? हाँ जी, बना लिए मन्ने तो। और आपने? ना जी, मन्ने कड़े बना लिए बे। के बात, मैं कुछ दिन तै नोट करण लाग रही हूँ, आप बहुत सैड सैड से रहो हो। सैड का तो के बतावां जी, घर में दिक्कत चल रही है, और ब्याह इसा कर दिया घर आळां ने। फिर अच्छी बात सै, ब्याह हो गया तो आपने तो बल्कि खुश और होणा चाहिए। खुश तो जी जब होणा है, जब मेरी मर्जी तै ब्याह हो रहा हो। घर क्यां ने ठाडे में ब्याह कर दिया, ये पछता रहा हूँ मैं तो। फिर ये पछताण तै के होवे है? कह तो पहले आपने बात करके देखणी चाहिए थी। बात तो जी सारी हो रही थी, बस वा नू ना बेरा था, वा अनपढ़ सै। और अपणा आपने बेरा टीचिंग लाइन का काम सै, इब अनपढ़ का के करूँ मैं? इब वा अनपढ़ है तो उसमें उस बेचारी की के गलती है? वा तो गलती उसके माँ बाबू की है जो उनने पढ़ाई कोनी। फिर आपके माँ बाबू ने भी ध्यान देणा चाहिए था, भाई अनपढ़ है, क्यूकर आपके गैल उसकी सलाह बैठेगी? गलती किसे की कोनी जी इसमें, गलती मेरी रहगी। मन्ने घर क्यां तै काम सौंप दिया ब्याह आळा, ना मैं खुद की पसंद तै ब्याह करूँगा। फिर तो जब आप इतने परेशान हो रहे हो ना, तो तलाक ले लो। चाहूँ तो जी मैं भी तलाक लेणा, पर मन्ने नू बताओ, मैं तमने प्रपोज करूँ तो ब्याह कर लोगे ना मेरी गैल? ठीक है जी, मजाक करूँ था मैं तो। मौसी, राम राम। राम राम बेटा, आ गया? हाँ। बैठ जा, बस घाम में लोट गई थी, आंख लाग गई। और ठीक सै सब? हाँ, सब ठीक सै, तम बताओ। बढ़िया। शालू, ए शालू, देख हितेश आ गया। साहब कड़े जा रहे हैं? भाई, वो जा रहा है स्कूल में। कहूँ तो थी छुट्टी कर ले, छुट्टी कर ले, और उसने भी दाब पूरी दे रखी थी छुट्टी, पर मिली ही कोन्या। टाइम ऐसा चल रहा है, पेपर पेपर का, बालकां पर दाब हो ही जा सै। हाँ, मास्टर। राम राम। मन्ने तो कही थी, मन्ने बात करनी थी। तेरी भी समझूं हूँ, फिर उनकी भी समझनी पड़ी, के करूँ? उन्ने तो घणी सिफारिश ला रखी थी प्रिंसिपल तै और दूसरे मास्टर तै भी कहवाई थी, पर ना मिली छुट्टी। भाई, वो स्कूल स्कूल का ऐसा ही काम हो है। कोई ना। ठीक सै ना? और सारे ठीक सै ना मौसी? सब बढ़िया। मौसा कड़े गए? तेरा मौसा भी ताशां बजा रहा होगा ना, बैठ गया होगा। अच्छा। ठीक है ना, तम बैठो, मैं चाय पानी ले आऊँ। ठीक। अच्छा। ठीक सै भाई? मैं तो ठीक सूं, तू बता, क्यां तै रोण लाग रही थी सांझ ने? क्यां नै रोऊं था भाई, आपां के लागां हां उसके, उसकी माँ तो डकै है, बाबू तो कुछ कहता कोन्या। अर मन्ने तो इस घर में बहू का दर्जा अगला दे कोन्या रहा। भगवान जाणे कड़े बाहर रहवै है, किसकी फूक लाग रही है। मन्ने मेरी कोई इज्जत कोन्या भाई इस घर में। क्यों ब्याही थी रे तमने? थारे भारी हो रही थी के भाई मैं? भारी तो क्यों हो रही थी, जब रिश्ता करया ना सारे ढाल के बतलाए थे, जब तू नू कहवै थे म्हारा छोरा तो जमा गऊ सै, किमे कोनी। अरे ये इसे इसे करण लाग रहे काम है, तू पहले नहीं बता सके थी, तन्ने बड़ा मुंह फूक्या म्हारा। भाई, मैंने तो नू ही सोची थी, मखा घरां बताऊंगी, बात का बतंगड़ बनेगा। और मखा नया नया रिश्ता है, के बेरा अगला मन्ने समझ ले, मैं अगला ने समझ लूं। पर इब तो साल एक हो गया, वो ना बदला। दिन भर दिन भर उसका तो व्यवहार मेरे खातर खराब होता जा रहा है। तो ये बात मन में नहीं रख्या करें। अर पाड़ती वाड़े अर कलह के होवे थी, जब समझा के जावांगे तेरा भी घर बसेगा, और जब इस तरह रह गया तो तड़के उजड़ने का। के समझाओगे? अगला नू कहे, मन्ने तो या पसंद ए कोन्या, इसमें कोई गुण कोन्या, शकल कोन्या, पढ़ लिख कोन्या रही, ये गुण कित तै ल्याओगे इब? वो आपसे क्या है सूर का, म्हारी छोरी में कमी काढण लाग रहा है, घर बसवा दिया होगा उसका। जब तो हाथ पां जोड़न लाग रहे थे, हाँ भाई, हमने तो काम करण आली और संस्कारी छोरी चाहिए। मन्ने के बेरा था तड़कन सा कि ये नू करेंगे। भाई भी रखे होगे सारे, ठीक है, मैं सासू की तो मानता कोना, सुसरा बेचारा कितनी बार कहवे। आज भी सवेरे कह रही थी मेरी सासू, लै बेटा डट जा रै, इका भाई आवे है। लै मन्ने टेम कोन्या इण खातर। हाँ, क्यां तै टेम होगा, कमी में है, बस दांड है। के लागे भाई, सुधरेगा यो आदमी? कोना, इस तै ही बतलाऊंगा। आज तो देख नू जाना था, ज्यादा आ गया था मैं, बाकी एतवार नै आऊंगा। इसका काम भी देखूंगा, यो कड़े जा वो भी देखूंगा, और इसने के दिक्कत है वो भी सुनूंगा इसकी। फिर बताऊंगा मैं, क्यां तै कोनी मानेगा। न्यू बता, बेच राखी है छोरी कोई? वो तो आया था बुआ का फोन, कह थी बुलाई थे ऐसा होगा। मखा फिर तो उरली बड़ भी आता होगा। सांझ ने मेरी बात होगी थी तेरे ते। चाय पाणी तो पी के जाइए रे। ले, चाय पाणी लिया फिर। चल, आजा, भीतर बैठ जा। अरे चाह होगी, खिचड़ी बनाओ सै, लिया ना। एक घंटा हो गया बैठे ने, बाट देखते ने। फिर चीनी पत्ती, दूध दाध उबालना पड़ा है, सब किमे करना पड़ा है। किमे न्यू हथेली पर सरसम थोड़ा ना, कह दी रागी। तो कितनी देर होगी? आधा घंटे तो ऊपर हो गया। हाँ, तन्ने घरां ते तो चाह मिल जाए है, अर बाहर की तब मिल रहा है कि ना मिल रहा है? तो बाहर ने चाह पीने जावां जी, घर ने ना मिलती टाइम पर, बाहर ने मिले गोजे। फिर क्यां ती जाया कर, आड़े पड़्या रहा कर। ठीक है, मिनट मिनट में चाह मिल जाएगी तन्ने। उरे पड़े हो जा गुजारा। बाहर की तू के करता? छोड़ बकवास, दिमाग खराब मत करे। वो छोरा आवे था, के होया? आया कोनी आया? आया था, आओ क्यों ना था? आया था? और? फिर डट्या नहीं किते, गया? जावेगा, आड़े कौन पाया उसने, हैं? वो तेरा छोरा तो अपना टिंगर के चला गया, तेरे जांते लिकड़ लिया, नाटी बतेरी। माँ मन्ना जा, आज की छुट्टी ले ले। और मैं नाट के गया था उससे। किसे की मानना सै? तू तो नाट गया, मन्ने भी बतेरी नाटी। दाबण की तो बतेरी, मन्ने तो उसते न्यू ए कही, अक भाई उन्हें छुट्टी ना मिली, के करूँ, अपने की तो ढकणी पड़े सै। छोरे ने तो खून पी लिए भाई, किते बोलण जोगा छोड़ेगा, कोन छोड़े हो? अर इब कित सै? कित सै, कित सै, स्कूल में जा रहा है, और कित जा था? आवा जब मिल लिए, ओड़ मुंह लेके गया है। तो ओड़ मुंह लेके जाएगा। ये मन्ने तो बताई कोनी, पर शालू और दोनों भाण भाई बैठे थे, शालू ने तो बताई दी होगी। दुखड़ा तो रोवेगी, अपने आगे ना रोगी और किसके आगे रोगी? तो बात बतावेगी जो उसके गैल्या हो रही है, वा कत्ता है लकोगी बेचारी। हाँ, तो असल में तो माटी तो अपने ले राखी सै ना। ये एतवार की कह गया है, एतवार ने फेर आओगा, कहा था मन्ने बात करनी सै। ले, आएगा तेरा शहजादा। अरे, मैं तेरे ते न्यू कह गया था, घर ने छोरे ते मिल लिए, क्या खातर गया स्कूल में? स्कूल में भी कोन जाऊँ के बे, नौकरी ना करूँ अपनी। तो स्कूल जरूरी था के? ये रिश्तेदार जरूरी कोन है? कोन्या जरूरी मेरे खातर या, तब या जरूरी कोनी है, तो इसके घर के मानूं मैं? हाँ, तेरे खातर क्या न जरूरी थे वे? माँ बाप भी जरूरी कोन है, इनकी इज्जत भी जरूरी कोन है। अरे तू न्यू तो बता, जब मेरा चाहवै के सै, मन्ने किते बोलण जोगा छोड़ेगा कि ना? किते रिश्तेदारी में जाण जोगा छोड़े, कोन छोड़े? तलाक चाहूँ हूँ, दवा दो। तलाक चाहवै सै, के कमी है इसमें? अरे खानदान घर के टाबर है, घर ने बसाण लाग रही सुथरी ढाल, क्या तलाक चाहवै तने? तुम सारे इसकी मेर लियो, माँ भी, बाबू भी, सब इसके गैल हो रहे हैं। मैं रहना है कोनी इस घर में। ना रहना, मर जा किते जा कुआ जोहड़ में। तू करना आ जा उल्टा। कि आऊं भी कोनी तो, पैर भी कोन टेकूं इस घर में। अरे मरण दे नहीं, इसी औलाद का करेगी के? जो किते रिश्तेदारी में बोलण जोगा ए ना छोड़ता। बाबू, जब अगले के मैं ना ही पसंद हूँ, तो कितने दिन धक्का करोगे, हैं? थारे तो एक औलाद है, वा भी घर ते चली गई, मेरे पीछे क्यों खुद ने दुख दे रहे हो? इसे सुणने का के करे बेटा, जो कानां ने काटता हो। के करूंगा इसी औलाद का, जो गाम में बोलण जोगा छोड़े नहीं, रिश्तेदारियां में बोलण जोगा छोड़े नहीं हो। पर मन्ने तो इसा ही लागे बाबू, इब ना बसाओ यो घर, बिराणी हवा लाग ली इसके। तू किसी बात सोचण लाग रही है? ऐसा कुछ ना है, इब छो में था तो आओगा ना, ठीक ठाक होया पाओगा वो। चल तू भीतर चल। आ जाएगा सुसरा, आओगा तो ना आओगा, मर जा किते कुआ जोहड़ में। जा, ले जा इन बोड़िया ने भीतर ने। कपिल रे भाई। खड़ा हो ले यार, तन्ने 2 दिन हो गए पड़्या ने। उठो भाई यार। देखिए के भुंडा हाल बना रख्या अपना, थोड़ी तो शर्म कर ले भाई अपनी। के बात होगी, क्यां तै सुणाण लाग रहा है यार? सुणांदा कोनी भाई, तन्ने समझाण लाग रहा हूँ। तन्ने 2 दिन हो गए पड़्या ने, एक बार हाल देख तेरा के हो रहा है, नहा ले। ओ भाई, सवेरे पहले मेरे सिर पर ना चढ़े, और कोन नहाणा धोणा मन्ने, जिसा सूं ठीक सूं मैं। के सही है भाई यार, चाचा ने बेरा पाट गया ना, तेरे के लिए मेरी और दही तोड़ेगा। अर वे स्कूल में तो 2 दिन हो गए फोन आण लाग रहे, प्राइवेट काम है, उनने तो काम चाहिए ना, इब तू और पड़ा रहिए ना किमे करिए। अरे भाई, मन्ने कोनी जाणा स्कूल में, छोड़ दी मन्ने नौकरी। भाई, सक नौकरी छोड़न तै किमे कोनी होवे, काम तो करने पड़ेंगे। तन्ने के बेरा क्यों छोड़ी सै? वा आ रही है ना गवार, उसके खातर छोड़ी या। वा मेरा पैसा और नौकरी के खातर गैल है मेरे, और कोई बात कोनी। भाई, सारी चीजां का सॉल्यूशन लिकड़ जाएगा। पहले एक बार उठ के नहा ले, धो ले, किमे खा ले, सोच तो सही है, अपना कानी तो देख। भाई, मेरा जी ना करता किमे करण का, सीधी बात। तन्ने के बेरा क्यां छोड़ी है नौकरी या? मेरा पीसा, मेरी जमीन, मेरी जायदाद, इन्हीं चीजां खातर गैल है वा। जब तक यो लोभ मारे जा रहा है उसने, और कोई लोभ कोनी उसने। सिर्फ इन्हीं चीजां खातर वा गैल है मेरे। जब ये ना रहूंगी तो भाग जाएगी अपना आप। 2 दिन हो गए मन्ने तेरी सुणता नै, पहले तो तू ये कपड़े पकड़ अर नहा ले, धो ले, खा ले, फिर तन्ने स्कूल में लेके चलूंगा मैं। ठीक है भाई, तू के मानना किसे की? तेरे घर ना रहे, माननी पड़ेगी भाई, ना ताड़ देगा तू। देख के बणी बणाई जिंदगी खराब करण लाग रहा है। इतनी बढ़िया जिंदगी थी, ना बाप की वो टेंशन लेंदा, ना किसे की लेंदा। जब दुनियादारी देखेगा ना, जब समझ में आओगी इसके, के है दुनिया। देख तान्या, इब आपां अपनी जिंदगी की नई शुरुआत करांगे। और वा जो है, सिर्फ मेरे पैसा और नौकरी खातर गैल थी। इब मैंने नौकरी भी छोड़ दी। नौकरी क्यां छोड़ा था तू? इतनी तो बढ़िया नौकरी रही। अरे किसे ने तो नौकरी मिलती भी कोन्या, तरस्या करें। अर तन्ने फट दे सी नौकरी छोड़ दी। तो उसते भी तो पैंडा छुड़वाना था ना। तो पैंडा तो ऊं भी छूट जागा। अर एक बात बता, मेरे घर के क्यों करेंगे तेरे गैल ब्याह? मेरा अच्छा कैरियर रहा, अच्छी नौकरी लाग रही मैं, बढ़िया बढ़िया रिश्ते आण लाग रहे मेरे खातर। मैं जो भी कर रहा हूँ ना, तेरी खातर कर रहा हूँ बस। और रही बात नौकरी की, मेरे तो एक्सपीरियंस है, फिर लाग जाऊंगा नौकरी। तू पागल है के? इसी नौकरी बार बार में हाथ थोड़ी ना लाग्या करे। तू इन बात की टेंशन ना ले, तू अपने घरक्यां तै बात कर ले ना बस। मैं ना कर सकती घरक्यां तै बात, के करूं? एक बात बता, ना तो तेरा इब ती तलाक होया, मेरे भी घरक्यां की इज्जत सै, अर मैं रही एक छोरी उनकी, अर मैं ये काम करण लागी, ना ना, मैं उन तै खिलाफ जाके ब्याह नहीं कर सकती तेरे गैल। तू मेरी समझने की कोशिश तो कर ले यार। के समझूं यार तन्ने? नौकरी तन्ने छोड़ दी, कमांदा तू है नी, तलाक तेरा होया नी। इन चीजां की तू टेंशन क्यों ले रही है? एक बात नू बता, जब मैं तेरे खातर तलाक लेण लाग रहा, इससे बड़ी बात क्या होगी? हाँ, और गुड्डा गुड्डी का खेल समझ लिया तन्ने तो। ईब उसतै तलाक दे देगा, कल नै तू मन्ने भी तलाक देगा। क्यों दूंगा मैं तलाक तन्ने? प्यार करूं मैं तेरे तै। हाँ, करे है प्यार, वो तो दिखण लाग रहा है तेरा। ठीक, तन्ने ना रिश्ता की कदर। समझती क्यों कोन्या तू? बाबू। के लेण आ गया इब घर नै? हैं? पा गया तन्ने घर का रास्ता? गलती होगी मेरे तै, माफ कर दो, मैं आगे तै ना हो कभी। हाँ, गलती होगी। छिक लिया कित गया था? के करूँ बाबू, सिकाई में आ गया था किसे की। सिकाई में आ गया था? इब घर उजड़ लिया, जब तन्ने नू लागे मैं सिकाई में आ गया था। क्यों उजड़ लिया माँ? तन्ने ना बेरा? बात भी हुई होगी। बात का तन्ने कोन्या बेरा के हुई है? तन्ने चाहिए था तलाक है? हैं? गई वा छोड़ के घरे। मेरे कहना के देखा है, जब आगली के मुंह पर तू नू कहेगा, मन्ने तलाक चाहिए इसतै, वा के तेरी बाट देखा थी अक वो आओगा, हैं? मानू माँ, सारी गलती मेरे ते हुई है। मन्ने इसा लाग्या करता, सालू के घरक्यां ने ब्याह पीसा खातर करया है। अर बाबू, मेरे ते भी एक बहुत बड़ी गलती हो रही है। मन्ने भी स्कूल में कोई पसंद कर ली थी। अर बाबू, मन्ने नू लाग्या करता, वो हमेशा मेरा साथ देगी, पर नौकरी जांदे सब तै पहले उसने मेरा साथ छोड़ा है। अच्छा रे, अरे मैं तो इब ताईं नू सोचा करता, अक वा बेचारी गरीब सै, अनपढ़ सै, शकल सूरत की ना होगी, तेरे पसंद कोनी, तू इस बात की मारी उसके साथ या हरकत करे है। मन्ने के बेरा था, अक तू बाहर ने भी गू खांदा हांडे सै, हैं? यो ही दिन दिखाना बाकी रह गया था। बाबू, माफ कर दे मन्ने, गलती हो गई। माफ कर दे। हट। कि वा घर तै चली गई, तो तेरा के मैं धोक मारूंगा? तू भी लिकड़ इस घर तै। बाबू, आगे तो गलती इसी औलाद की मन्ने जरूरत कोनी, समझ गया? कम से कम म्हारे बारे में तो सोच। तन्ने के करया, के दिन दिखा दिए? सारा समाज, सारा गांव हमने गाल बक्या करता। मानू माँ, गलती हुई मेरे तै। धिक्कार है। कित्ते बोलण जोगे कोन्या छोड़े। बाबू, इब का माफ कर दे, आगे तो कर रखा माफ। तू मेरी आंखां आगे चल्या जा, ना जी तै मार दूंगा, देख ले। समझा दे ना बाबू ने। कोई बात ना, जब होगी गलती हो, इब यो माफी मांगण लग रहा है तो माफ कर दो ना। कोनी करूँ आगे तै मैं इसा कुछ। माफी मांगनी है तन्ने, तो मेरे तै नहीं, वो बहू कै चल्या जा उठै, उसके पायां पड़ जा, माफी मांगनी सै उसतै मांग के, और लिया जै वा आंदी हो तो, और जै वा नहीं आवे सै, तो इस घर नै मन्ने बड़ जाइए, ना आंदे नै काट के दाब दूंगा। आप उड़े जाण की क्यों कहो हो? जवान खून नू नहीं ते सै, उरे नहीं हो जाएगा। नू बात थोड़ा ना संभलेगी। आप फोन करके आड़े हितेश ने बुला लो कि शालू ने लिया आओगा। क्यों, उनका के दोष है? उनका दोष क्यों भाजे हांडेंगे वे? गलती इसने कर रखी है, इसने भुगतण दे। अगर वो मारे सै तो मर जाएगा। मान जाओ ना, आप फोन कर लो, आप आड़े बुला ले। एक आधी बात तो मेरी मान लिया करो आप। तेरी बात मान मान के आज मैं यो दिन देखण लाग रहा हूँ, समझ गई? एक आधी बे मेरी भी बात मान लिया करो। फोन करके हितेश ने कह दो ना, शालू नै आड़े लेके आ जाएगा। किस मुंह तै फोन करूं उनके धोरे? और के कहूं? अक मेरे छोरे के सींग टूट लिए, लिया बहू नै उरै आ जा। मेरी हिम्मत कोनी स्याणी उन तै कहण की। अगर फोन करणा सै, गलती इसने कर राखी, यो फोन करेगा, बुला लेगा उन लोगों ने। ठीक कह तेरा बाबू, किस मुंह तै फोन करेगा? यो काम तन्ने करना है, कर फोन। ठीक है माँ, मैं भी फोन करूँ। मौसा राम राम। राम राम भाई, हाँ जी, हितेश, बैठ। के बैठां मौसा, बात तो इसी कर राखी है, डेली पे पां ना टेकां। राम राम मौसी। भाई शर्म तो हमने भी आवै है, अक छोरे ने इसा कदम उठा दिया, सोच गया वो भी किसे के बहकावे में आके कर गया यो काम। फिर बेटा, इब तो माफी मांगण ने तैयार है, सुधरण ने तैयार है, तो इब वही बात है ना, माफ। इसा के बहकावा हो गया जो अपना घर उजाड़न पै तुल गया? और रात रात में इसा कौन सा तीर लग गया, वो सुधर गया? बेटा, सारे ढाल की दुनिया सै, के बेरा किसने किसी फूक मारी सै, अर वो कहा करे ना, खाते कमाते देख के कोई राजी कोन्या। अरे भाई हितेश, सीख तो पत्थर ने पाड़ दे, यो तो फिर भी इंसान सै। और वो कहा करे ना बड़े बूढ़े, सवेरे का भूल्या अगर सांझ ने घर ने आ जाए है ना, तो उन्ने भूल्या कोन्या कहंदे। अगले के जो पत्थर पड़ रहा था भूल का इसके माथा पे, वो हट रहा सै, गलती मानन लाग रहा सै, वो आगे तो न्यू कह कोन्या होगा ऐसा काम। या बात तो किमे हजम ना हुई मौसा, अक पहली गलती करे है, ये माफी मांगे है। एक बात बताओ, हमने छोरी बेच ना राखी, ब्याही थी, और थारे जिम्मे ते ब्याही थी। मानां हां भाई, म्हारे जिम्मे ते ब्याही थी। फिर वो कहा करे ना, किसे के तै आ जा, किसे के जाम जाए, हमारी औलाद इसी जाम रही थी, करवा दी नाड़ नीची इसने। फिर इब कड़े लुक रहा है, उन्ने स्यामी तो बुलाओ, दर्शन तो कराओ उसके महाराज के। आड़े सै बेटा, देख, हम भी नू चाहवां हां अक दोनों का घर बस जा। ठीक, हमने भी बेरा है, तन्ने बेच ना राखी, ब्याह के ल्याए थे, बढ़िया तरियां धूमधाम ते ब्याह करया था, हमने नू थोड़ा ना था भी आगे उजाड़ देगा। अर इब हम जिम्मेदारी लेवां हां, हम और के कह सकां तेरे ती? अरे भाई, छोरी के घर ने खट्या ही सै। कपिले! वा तो बात ठीक सै मौसा थारी, छोरी तो कोनी खटाई घर ने। इब तमने मेरे बोल कड़वे लागदे होंगे, ऊंचा बोलूं हूँ, लेकिन मर्दा के नहीं करे, जो छोरी दे राखी है, बोलना तो पड़ेगा। जी मानूं हूँ, गलती हुई है मेरे ते, पर आगे तै आपने कदे शिकायत का मौका नहीं दूंगा। ठीक सै रिश्तेदार, मान ली थारी तो, अक आगे तै गलती का मौका ना दो। लेकिन मौसा, पहले गेड़ी तो मैंने चला दी थी अपनी, इब कल मैं छोड़ूं मेरी भाण के ऊपर। जो वा फैसला लेगी, वो मान्या जागा, वो आड़े रुकेगी, अक मेरे गैल ही जागी, वा इसके ऊपर है। भाई, जब अगला हाथ जोड़े है, इससे फालतू के होया करे? और मैं अपना घर उजाड़ के राजी थोड़ी हूँ। मैं थोड़ी चाहूँ थी कि मैं जाके पीहर में बैठूँ। ठीक है, यो बसाण ने तैयार है तो तैयार मैं भी। ठीक सै मौसा जी, मैं तो हाथ जोड़ के थारे ते या बात कहूँ, मेरी भाण ने सदा खुश राखियो। जै किमे ये छोटी मोटी बात हो ना तो सुलटा लिया करो। हाथ मत ना जोड़े भाई, हाथ तो हमने जोड़ने चाहिए। अक जो तन्ने अपनी भाण ते इसे संस्कार दे राखे हैं, न रहण खातर उरे कह दी। और आगे तो भाई, मैं गारंटी दूँ तन्ने, कोई इस पर दुख तकलीफ नहीं होगी, कोई कहानी नहीं होगी, मैं बैठा हूँ इतना। ठीक है मौसा जी, ठीक है मौसी, मैं चालूं हूँ। ना, चाय पानी पी के जाइए, रोटी खा के जाइए। चल आ जा। जा भीतर पी ले चाय पानी।